नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं हूं मुक्कू माही। आज फिर एक बार चंदन म्यूजिक में आप मन के सामने में उपस्थित हूं और आप मन से मैं ऐसी शख्सियत से मिलाना चाहत हूं, जेला आप मन सुने हो, गाड़ा गाड़ा जोहार, मोला तोर सन मया हे। आज वो हमर चंदन म्यूजिक में उपस्थित हे। और तो आवा मिलावा मैं आप मन ला छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक, आप मन के दुलारा लाडला हिरेश सिन्हा। तो आज के हिरेश सिन्हा भैया हमर जो पिक्चर में सउत सउत के झगरा जो 20 सितंबर के आने वाला है, वो में गाना गाए हे वो ह। आओ बात करें हिरेश सिन्हा जी। सादर प्रणाम, सादर जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो, आप सबके मया दुलार के खातिर मैं आज यहाँ तक पहुँचे हूँ। मैं हिरेश सिन्हा गाड़ा गाड़ा जोहार के रूप में आप मोला सुने हो और भी मोला तोर संग मया है, ये गीत के माध्यम से आप सुने हो, मया दुलार दे हो। वही मया दुलार के खातिर आज मोला एक फिल्म में गाए के मौका मिलिस, जेन बहुत ही सुंदर फिल्म है, जेन आदमी जिंदगी भर रोवत हे, लेकिन आदमी आज हंसना चाहत हे और आप सबला हंसाए खातिर ये सुंदर से फिल्म आत हे, सउत सउत के झगरा, जेन 20 सितंबर के लगत हे। एकर निर्माता निर्देशक है हमर तिलक राजा भैया जी, जेन कोनो नाम के मोहताज नहीं है, कई वर्ष से आपके सेवा में तत्पर है और वो कोनो नाम के मोहताज नहीं है। कई सुपरहिट एल्बम दी। वो फिल्म लगइया है 20 सितंबर के। आपसे प्रार्थना है, जैसे सबो फिल्म ला मया देव और देवत हो, अब आपे मन के खातिर ये फिल्म मन चलत है। आप मन यदि फिल्म वाले मन ला सहयोग नहीं करहू तो शायद ये असंभव है। आप मया दुलार सबो फिल्म में दे हो। आशा करथन कि ये फिल्म हमर सउत सउत के झगरा, जेमे सुंदर से गीत महू ला गाए के मौका दिन आदरणीय तिलक राजा भैया जी। वो फिल्म लगइया है 20 सितंबर के, आप जरूर देखू सउत सउत के झगरा, जेमे मेन हीरो है आपके, आप सब जानत हो ओला, नाम नहीं बताओ, बता देथों, सेवक राम यादव जी और उर्वशी साहू जी। गोला बरोबर तोर आँखी दिखे, अउ मंजीरा बरोबर तोर मुहूं। अउ? चुपचाप खड़े रह, नहीं तो हुदर दूं। जा जा रे झुमरू, ए मोर कुंदरू, पगला दीवाना ला, नहीं दो, नहीं दो मैं चुम्मा। और जागेश्वरी मेश्राम जी और संजू साहू जी। अरे लंगोड़ी, कब ले मोर पति तोर पति हो गे रे? हैं? सब तोर कारण हे। सब तोर कारण हरे रे, टेम्पो कतर के। हाँ, कहाँ के बुलडोजर कतर के। अरे फटफटी फटफट फटफट करत। हाँ, टरक टरक। अरे चुप! तुहर टायर ह फूट जाही। सउत सउत के झगरा पारिवारिक फिल्म है, जेला आप सबो मिल के देख सकथो, पूरे परिवार सहित। कहे लगथे सउत सउत के झगरा मतलब थोड़ा सा परिवार नहीं देख सकी का, तो ये पूरा पारिवारिक फिल्म है, ये तिलक राजा जी बनाए हैं। और ये फिल्म में जेन विलन के रोल करे है, जेला हमन गुंडा कथन, अब वो गुंडा है अंबिकापुर ले, अंबिकापुर के रमेश दास, अब ओकर साथ अउ जबरदस्त अभिनय करे हे यशवंत साहू जी। अउ एक नया रूप आप ला मिलही विलन के, मुक्कू माही जी, जेन बहुत ही बेहतरीन अभिनय करे हे ये फिल्म में। एक बात याद रखबे, एक ठन बहिनी हे हमर, ओला कुछ होना नहीं चाहिए। मैं काकर साथ ठीक करे जो तोर साथ करहूं? बोले ना, हाथ झन लगा। कुचरो साला बेटा ला। और ये सुंदर से फिल्म सउत सउत के झगरा में जेन संगीत दे हे, हमर छत्तीसगढ़ के माता सरस्वती के कृपा जेकर ऊपर हे, माँ सरस्वती रत्न आदरणीय परवेश खान जी, जेकर सुमधुर संगीत हे। और ये गीत में बहुत सुंदर सुंदर गायक, परम श्रद्धेय, हमर छत्तीसगढ़ के मशहूर सिंगर, प्लेबैक सिंगर सुनील सोनी जी। आज तो तोला पटाए बिना नहीं छोड़ों, हाँ। अरे लाल बंगाला कस गाल गोरी, तोरे हिरनी बरोबर चाल। आँखी मार मोला तैं हा पगला बनाए, गजब सुघर तैं माल। और चहेता सिंगर भैया अनुराग शर्मा जी, और जेमे गायिका है चंपा निषाद और करिश्मा। और ये हास्य रस से भरपूर ये फिल्म सउत सउत के झगरा में जेन गीत ल मोला गाए के सुघर अवसर मिलिस आप सबके मया दुलार ले, वो गीत आपके सामने गुनगुनाना चाहूँ। तोर बिना अब संगी मैं हर जिए नहीं सकों, बिन कहे अब तोला मैं हर रह नहीं सकों। तोर बिना अब संगी मैं हर जिए नइ सकों। बिन कहे अब तोला मैं हर रह नइ सकों। आशा करत हों ये गीत आप जनता जनार्दन ला अच्छा लगिस होही। अउ ये फिल्म ला देखे बर जरूर आहू, पूरा परिवार के साथ, छोटे बड़े सबो लइका सियान के साथ आहू। 20 सितंबर के आपके नजदीकी सिनेमा घर में लगइया हे सउत सउत के झगरा, जरूर आहू। अउ भले रोवत रोवत आहू, लेकिन हंसत हंसत जहू। आप मन के गीत के बारे में कुछ बताओ। अभी तक मोर गीत सैड सॉन्ग के रूप में सब सुनत रहिन हे, उसने मया दुलार मिलत रहिन हे। ये नवा गीत, हमर तिलक राजा भैया कहिन कि आप रोमांटिक गीत गाओ, एक प्रयास करके देखो, तो ये प्रयास हे और आशा करत हों आप सबके मया दुलार जरूर मिलही। आप मन मिले संगवारी हो छत्तीसगढ़ सुप्रसिद्ध गायक हिरेश सिन्हा जी से। अउ जुबान लड़ाथे किसबिन हा। हो दे, किसबिन कहाथे, किसबिन। किसबिन के मतलब समझथस का होथे? हाँ, जानथों। का होथे? किसबिन के मतलब जेला जिंदगी भर किस नी मिले, वो जिंदगी भर बिना किस के रथे, तेला किसबिन कथे। सउत सउत के झगरा मा दुखी हवय परिवार, समझा समझा के होगे हे पति के बंठाधार। अइसनहा मया दुलार ये चंदन म्यूजिक ला आप दे हो मोर गीत, जेन चैनल में, चंदन म्यूजिक में आँखी ले बरसे आंसू, सजनी आ रे, मोर घर रामझूलू आही लाइव प्रोग्राम रावा भाटा के कार्यक्रम ला आप बहुत ज्यादा मया दुलार दे हो। आशा करत हन आगू चल के हमर चंदन म्यूजिक ला सब्सक्राइब करहू अउ आपके मया दुलार मिलही। हम ये समझबो आप सब्सक्राइब करहू तो आपके आशीर्वाद मिल गे। जइसनहा मया दुलार आप पहिली दे हो, आशा करत हन अवइया बेरा मा वइसनहा मया दुलार अउ मिलही। अब ये गीत, नवा नवा गीत ये चैनल में मोर आही, आप सब्सक्राइब करहू। सादर प्रणाम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। अबे कोतवाल! कौन बे बोला रे? साले इतने बड़े छत्तीसगढ़ के कोटवार को बे बोलता है? सामने आ, तेरे मांदर ढोलक तबला। अब का होगे रे? ओकर तो चुंदी अउ फूल बस दिखथे। करमू नइ हे, कइसे मांगे होते।